हो तनी पानी लिया वा। अरे जी हमरा से पानी मांगब? अरे का भइल हो कि पानी ना देबू? अरे हम मास्टराइन न हो गई नी। मास्टराइन? अरे हमारा सपना पूरा हो गई, ई तो बड़ा खुशी के बात बा। हाँ जी, राउर सपना तो पूरा तो होइए नु गइल। रउआ बड़ी मेहनत कइले बानी जी। हाँ हो रानी, अब तो हमार सुख का दिन आ गई। अब तो बैठ के हम खाइब हो। बैठ के कैसे खाएम जी? अरे तू नौकरी न पा गइलू, जब तू नौकरी पा गइलू तो हमके कमैले के का जरूरत? कमैला के अरे अब अकेले कमाहो के पड़ी या खाहो के पड़ी, काहे कि अब हम चलनी दोसर बियाह करे। ई का कहतारू हो? ऐसन काहे कहतारू? अरे अब हम हो गई सरकारी मास्टराइन, ता सरकारी मास्टर नु खोजम आ तबे हमार जिंदगी सही से गुजरी। आ तारा साथे रहब कि तू मजदूरी करेलो। लोग का कही? लोग कही कि ओकर मर्दाना जन बा उ मजदूरी करेला, ई मास्टराइन हियो।